छोट मोर गाँ कथारे अछि माँ आ मातृभूमि स्वर्गठारु महान। एही कथा पदक जेबेठारु हेतु हैला सेतेबेल ठारु शुणिछि। आउ जेबे मु माँ आ मातृभूमिर अर्थ बुझी नथिली सेतेबेल ठारु एही दुईटी शब्द को आदरी नेछि, किंतु तार प्रकृत अर्थ एबे बुझुछि। प्रथमे मो माँ मो गाँ तापर मो देश सबुठारु महान। आउ एसबु मध्यरु गाँ परी शब्द जाको शुणिले समस्त मनरे एक अभूला दृश्य। एही शब्दरे एमिति जादू अछि जार ना धरिला क्षणी मन खुशी रे नाची उठे। सेमिति मु भी मो गाँ को बहुत भल पाए, जेउठी मु जन्म हेछि, जार कोଳରେ मोर कुनी कुनी पादरे चलीछि, जार पवनर गंधरे मु पारिजातर सुगंध बारिछि, आउ जार माटी को मो देहरे चंदन करी बोलिछि। कांदी कांदी गड़ी गले तारी कोଳରେ लोटिछि, पुणी तारी देहरे कादुअर लेप देई सढ़ई खेल खेलिछि। पड़ी जाई खंडिया होई गले तारी देहर धूली को मो देहरे बोलिछि। से होछि मो गाँ, आउ से होछि मो माँ। सेई माटी माँ को मु भूली बिवा केमिति? मो माँ ठारू आउ किए सुंदर, मो गाँ ठारू आउ किए सुंदर। मो गाँर नाँ हेउछि बालीखाई, भद्रक जिलार तेहड़ी ब्लॉक रे श्यामसुंदरपुर पंचायत रे गोटे छोटिया जगार ना। से छोटिया जगह हेले मध्य तार दान महान। से आमको एकता शिखाई, पुणी समस्या आसिले मिलिमिशि समाधान करिवार बाट भी शिखाई। हेले मो गाँर गोटे छोटिया दुख रही, ता हेउछि बैतरणी नदीर बन्या। प्रतिवर्ष नदीर बन्या जल आसे आउ आम फसल सब उजाड़ी दिए। मो गाँव रे रहती पाखापाखि 100 परिवार। मो गाँव रे 100 रु 100 सबु चषा परिवार थांती। केही केही प्रधान पुଅ ବୋଲି ମଧ୍ୟ କହନ୍ତି। बापा जेजे तो कहती आम खतियानर काले प्रधान पुଅ ବୋଲି ଲେଖାଯାଏ। आमे खाली जाति चषा नुहे बरं वृत्ति रे ମଧ୍ୟ। ସେଥିପାଇଁ ତ ଆମେ ଗର୍ବରେ କହୁ ଚଷା ପୁଅ ବୋଲି। ମୋ ଗାଁର ପଶ୍ଚିମରେ ରହିଛି ମୋର ସ୍କୁଲ, ଯେଉଁଠି ମୋର କୁନି କୁନି ହାତରେ ସିଲଟରେ ଖଡ଼ି ଧରି ପାଠ ପଢ଼ିଛି। ଦକ୍ଷିଣରେ ରହିଛି ମୋ ଗାଁର ରାସ୍ତା, ଯାହା ବାବା ଆଖଣ୍ଡଳମଣିଙ୍କ ପାଖକୁ ଯାଇଛି। ପୁଣି ପୂର୍ବରେ ରହିଛି ମୋ ଗାଁ ବିଲ, ଯେଉଁଠି ମୋ ଗାଁର ଲୋକମାନେ ଚାଷ କରନ୍ତି ଆଉ ସୁନାର ଫସଲ ଫଳାନ୍ତି। ମୋ ଗାଁରେ ଲୋକମାନେ ବହୁତ ସରଳ ଏବଂ ବିଶ୍ୱାସୀ। ଶେଷରେ ମୋ ଗାଁର ଦକ୍ଷିଣରେ ରହିଛି ମୋର ଆରାଧ୍ୟ ଦେବୀ ମା ଦପାନାକାଣୀଙ୍କ ପୀଠ, ଯାହା ଆମ ବିଲକୁ ଲାଗି ରହିଛି। ମୋ ଗାଁକୁ ନେଇ ପିଲାଦିନରେ ଅନେକ ସ୍ମୃତି ରହିଛି, କେତେ ମନେ ରହିଛି ଆଉ କେତେ ଭୁଲି ଯାଇଛି। ପିଲାଦିନେ ଗାଁ ପୋଖରୀରେ ଗାଧୋଇବାରେ ଯେଉଁ ମଜା, ଏବେ ଲକ୍ଷ ଲକ୍ଷ ଟଙ୍କା ସହିତ କେବେ ତୁଳନା କରାଯାଇପାରେ ନା। ମୋ ଗାଁର ଚାରିପାଖରେ ରହିଛି ଅନେକ ପୋଖରୀ। ଖରାଦିନ ଛୁଟିରେ ସାଙ୍ଗମାନଙ୍କ ସହିତ ପୋଖରୀରେ ଗାଧୋଉ, ପାଣି ମଧ୍ୟ। ମୋ ଗାଁକୁ ନେଇ ପିଲାଦିନରେ ଅନେକ ସ୍ମୃତି ରହିଛି, କେତେ ମନେ ରହିଛି ଆଉ କେତେ ଭୁଲି ଯାଇଛି। ପିଲାଦିନେ ଗାଁ ପୋଖରୀରେ ଗାଧୋଇବାର ଯେଉଁ ମଜା, ଏବେ ଲକ୍ଷ ଲକ୍ଷ ଟଙ୍କା ସହିତ କେବେ ତୁଳନା କରାଯାଇପାରେ ନା। ମୋ ଗାଁର ଚାରିପାଖରେ ରହିଛି ଅନେକ ପୋଖରୀ। ଖରାଦିନ ଛୁଟିରେ ସାଙ୍ଗମାନଙ୍କ ସହିତ ପୋଖରୀରେ ଗାଧୋଇ ପୋଖରୀ ପାଣି ଗୋଳିଆ କରିଦେଉ, ଆଉ ସେଥିପାଇଁ ଗାଁର ବଡ଼ ଲୋକମାନେ ଗାଳି କରନ୍ତି ଆମକୁ। ଯେତେବେଳେ ସେ ଗାଳି କରନ୍ତି, ତାପରେ ଆମେ ଅନ୍ୟ ପୋଖରୀକି ଚାଲିଯାଉ। ମୋର ଗାଁର ପୋଖରୀମାନଙ୍କର ନାମ ଏମିତି ନାମକରଣ କରାଯାଇଛି କି ଶୁଣିଲେ ଲାଗିବ ଯେମିତି ଦ୍ୱାପର ଯୁଗର କୃଷ୍ଣଙ୍କ ଜନ୍ମଭୂମି, ଯେମିତିକି ଯମୁନା, ଗୋଦାବରୀ।